1 रुपया अंडा वाला। चाय पत्ती बर भेजे हंव, पता नहीं कौन से दुनिया ले चाय पत्ती लेके लात हे ते। जहाँ जाही तिहाँ कुर्तन हो जाथे आदमी, एक पैसा के शरम नहीं। चाय ला। आप भला करो। अरे, का रांधत हस वो? का रे, तोर आँखी नहीं दिखत हे, का रांधत हस? ए भाई, देख, तोर बार बार हो गे तैं आँखी उखी मत, फेर मोर माइंड टेंशन हो जाही। 10 घंटा लगथे तो चाय पत्ती लाए बर, जब मैं तोला केहेंव। अरे दादा, भीड़ रहिस दुकान हे त मैं का करंव? चल ओला रख अउ मोर बर चाय बना, अभी चाय बना। ये दे शैम्पू भी लाए हंव। ये ले। अरे। चाय बना, चाय बना। भगवान कसम चरचरहीन बाई, चरचरहीन असन तैं काम। हट यहाँ से। अब बताओ रे, धुएं धुआं करत हस साले के ला। मत गोठिया कते, मोकन बता दे तो। देख भाई, तो कह तो तैं मोर बर जल्दी चाय बना, मैं फिर मोर माइंड गरम हो जाही, एक तो ठंडा गे हे, जल्दी चाय बना। नहीं बनाओ, जा। तोर हाथ पांव जोड़ा, वो चाय बना दे। ले, ले, ले। पाया, ले ना मोर रंगोबती, बना दे चाय, चाय बना दे वो। ले। तो जब बैठ ना तक मुट्ठी में चूना। हाँ, ले, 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 ठीक है, ठीक है, मैं अब ये दे आराम करत हूँ। का करबे भगवान, अइसन ह भाई, कोनो जनम म मत देतिस, सात जनम म साले के ला। चाय, चाय करते हैं। हफर गे दादा। चाय पत्ती तो भुला गे लेगे बर। ये कइसे करथे भाई? ये भाई कइसे होथे इसको? ये कइसे करथे वो? अरे मोर छाती पिरात हे वो। छाती पिरात कइसे छटपटात हे? अरे, ये कइसे करों दाई, मैं कोनो नहीं हे घर में। ये दाई मैं का करों? ए दादा, मोर छाती पिरात हे। अभी तो बने रस्ता हो, मैं का करों? अरे मोर छाती, फोन लगा। अरे मोर डॉक्टर उक्टर में लेगो। हाँ? ए दादा। डॉक्टर का तो उठना था वो, मैं अकेला कइसे तो पागल हूँ वो। उठना वो, उठना तो जाबो डॉक्टर घर। ए दादा। ए दादा। एक ताकत तो लगा। ए दादा। सियान आदमी। ए दादा। उठना वो, उठना वो। चल, डॉक्टर का चल ना तो। ए दादा, मोर छाती पिरात हे। मोर छाती पिरात। मेरे से खा। अरे, कोशिश करना जी, कोशिश कर ले वो। ए दादा। ए दादा। बने। ए दादा। ए दादा। ए, मोर छाती पिरात भाई। ए दादा। नहीं बाँचों का वो। ए दादा। मैं नहीं बाँचों, तइसे लगत हे। ए दादा। ए, मोर छाती पिरावत। मैं नहीं जा सकत। नहीं जा सकत। मैं नहीं जा सकत। एक जन माई ए दादा। ए दादा। मोर छाती पिरात भाई। माँ कसम वो बचा दे। मैं नहीं जा। ए दादा। ए दादा। आगे, आगे, आगे। ए, मैं नहीं जा सकत दादा। मैं नहीं जा। मोर छाती पिरात हे वो। मैं नहीं जा सकत। मैं नहीं जा सकत मोर छाती। ए दादा। ए दादा। मैं नहीं जा सकत। तोर से बोला नहीं जा सकत। मैं का करों पाया? बचा ले वो। डॉक्टर भैया। ए डॉक्टर भैया, ए कोनो नहीं हे का? बोलो, बोलो, बोलो। कुकुर जैसा चिचिया रहे थे। बाहर में कोई कुकुर जैसे चिचिया रहा है। बाहर में। अंदर में खुसे हो। अंदर में खुसे हो। अंदर में खुसे हो। आओ, आओ। आओ, आओ। लेटो, लेटो। आ जाओ भाई, आ जाओ। का होइसे, का होगे? काला बताओं डॉक्टर साहब, हाँ। अभी घर ले साबुन मंगाए हंव, हाँ। अउ चाय पत्ती मंगाए हंव, हाँ। चाय पीहूँ कहिसे। अच्छा। हाँ, त मैं कहेंव शक्कर नहीं हे, चाय पत्ती नहीं हे, त शक्कर अउ चाय पत्ती ला दे। अब लाइसे डॉक्टर साहब, अच्छा। बने मैं हा चाय बनाए बर भीतरी में घुसे हंव। हाँ। अउ अगर मैं आप देखत हंव चूल्हा के पास, हाँ। मछली मन तड़पत हे नहीं डॉक्टर साहब। हाँ, हाँ। तइसे तड़पत हे बे। अइसे का? अउ चिल्लावत हे डॉक्टर साहब, पिरात हे, मोर छाती पिरात हे, मोर छाती पिरात हे। चिंता मत करो बेटा, डॉक्टर के पास ला ले तो अच्छा हो गया। ओकरे से हेलो असिस्टेंट। हाँ, बताओ, बताओ भैया। डिग्री देखो इसका। अच्छा, डिग्री देखो। जल्दी डिग्री देखो। आ करो, मुंह। आ करो, आ करो, मुंह को आ करो, आ करो। हाँ, लगाओ। ए का हरे डॉक्टर साहब? ये डिग्री, डिग्री दे। Thermometer, thermometer. Thermometer. लगाए रखो, लगाए रखो, लगाए रखो। चलो बतलाओ, चलो। कितना, खोलो मुंह को, खोलो। खोलो। कितना है बतलाओ? इसका तापमान तो 2.5 किलो 1 पाव बता रहे डॉक्टर साहब। ये खतरे के निशान पे है भाई। ए डॉक्टर साहब, अइसे मत, एके झन मोर हाड़ी सीता मोर डौका हे साहब, अइसे मत का। देख लो डॉक्टर साहब, जल्दी। शांत रहो, शांत रहो, चिंता मत करो, चिंता मत करो बेटा। सांस लो, सांस लो, खींचो, खींचो, खुला खींचो, दबा खींचो, तान के खींचो। छोड़ो, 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 छोड़ो। भाई, काय डॉक्टर साहब? इसको रात में क्या खिलाए थे? मैं डॉक्टर साहब? हाँ? रात में भात अउ साग खवा रहे हैं। भात अउ साग खिलाए थे? अब गरीब आदमी है साहब। तो सब्जी में का खिलाए रहे हो? हमन डॉक्टर साहब? हाँ। सब्जी में मुरई अउ भांटा तो खवा रहे हैं। मुरई अउ भांटा? हाँ। अरे मुरई खिलाओगे तो मरीज को पदासी नहीं आएगा, क्या आएगा भाई? शांत रहो, शांत रहो, सब ठीक हो जाएगा। हम सब चीज इसका देख लिए हैं। हाँ। टेंशन मत लो। तीन खुराक गोली बांधो। तीन खुराक? जल्दी से। देखो भाई, हाँ। मैं बतला रहा हूँ, तीन खुराक गोली दे दो जल्दी से, जल्दी दो तीन खुराक। बस, हो गया, हो गया। शांत रहो, आ जाओ, इधर आ जाओ। देखो बेटा, हाँ। ये तीन खुराक गोली है। हाँ। पहला खुराक को तात पानी में देना। पहला खुराक तात पानी में। पहला खुराक तात पानी। हाँ। दूसरा खुराक गरम पानी। दूसरा गरम पानी में। तीसरा ला उबलते हुए पानी। तीसरा ला उबलते हुए पानी में। पहला को तात। पहला में तात पानी दूँ। दूसरा खुराक। गरम पानी में दूँ। तीसरा खुराक। उबलते पानी में दूँ। उबलते पानी में। हाँ। इसको पकड़ो। हाँ। और एक सिरप है, सिरप दे दो, सिरप दे दो, कोई भी सिरप दे दो, मर तो जाए साला जल्दी से। ए, नहीं, ए, बच जाए। बच जाए, बच जाए। गलती हो गई, गलती हो गई। भाई, भाई, मिस्टेक। ये सिरप है, सिरप। हाँ, हाँ। आधा पाव शाम को। आधा पाव शाम को। आधा पाव शाम को। हाँ, हाँ। आधा पाव दोपहर को। हाँ, हाँ। आधा पाव रात को। अच्छा। शाम को, रात को, दोपहर को। हाँ। ये, इसको बराबर करके पी लेना है। हाँ। डॉक्टर साहब, ओए। गोली ला तो मैं मुंह डहर ले खा ले हूँ। हाँ। अउ जेन सिरप दे हे, अहू ल मुंह डहर ले पीना हे। हाँ रे दादा, अरे जब गोली मुंह डहर ले खात हस, त सिरप ल तक मुंह डहर ले। अच्छा, अच्छा। ये है। अच्छा। चलो, पैसा वैसा। मैं समझ गया। ले, चल, ठीक है। डॉक्टर साहब, ओए। एक ना पूछा तो। हाँ, पूछो। अब दोपहर में दूहूँ, सांझ को दूहूँ, हाँ। सुबह दूहूँ। हाँ। अउ बची आधा पाव तेला कब दूहूँ? ओला ते मार लेना। मैं कितना बजे मार? ते हाँ, करीब ना, हाँ। 9-10 बजे मार लेबे, तो वो थोड़ा ताकत बने रही। मतलब ताकत हेल्थी रही। हाँ, हाँ। काय महूँ दुबला गे हूँ डॉक्टर साहब, देख तो ये दे। तहूँ देख दे हो। नहीं, मत देख, मैं देखइया हावे, मैं जा। अइसे करबे ना, का जी? अगर तोला देखाना छे ना, हाँ। ये मरीज ला गोली वोली दे के सुला देबे, अउ ते मोर कर देखाए बर आ जा। ए, आनी बानी मत बोल डॉक्टर साहब, ले, ये बता के पैसा इस तरह बता। बिल जोड़ दो। बिल जोड़ो। जल्दी जोड़ो। तीन खुराक। पैसा। हाँ। 40, 40। 540 हो गया। 540। वाह, 540 रुपया। कैसे तुमन डॉक्टर हो, एकदम लुटेच के काम करथो का? आय, हम पढ़े लिखे हैं, तबो जानथन, 540 रुपया कतना लगे तेला। कतिक देबे त वो? वाह, हम 805 रुपया देबो। हाँ? भी समझे इसका? 805 रुपया देबो। एकदम बढ़ा चढ़ा के बता। नहीं, नहीं, नहीं। अरे सुन ना, ये हा 300 रुपया एक्स्ट्रा देथे ना, त शाम की दोनों भाई आधा आधा पाव हमन। ले, हो गया। हाँ, त ऐसे मत लूटे कर, बता दे हो। पैसा नकदी दे ना, पैसा नकदी। वाह, नकदी का था। हाँ? मैं हाँ, जल्दी मारे पैसा धर के नहीं आऊँ। हाँ। फोन ना चलाथो। हाँ, फोन, फोन, फोन चलाथो। फोन चलाथो। हाँ। हाँ, तो वही मोर नंबर ला लिखो। हाँ, हाँ, लिख रहा। नंबर बताओ। 3 ठन 0। 3 ठन। 0 का। कैसे पढ़े? ठन। 0, 0, भोला 0, हाँ। हाँ। 1, 2, 3। हो गए तीन ठन। तीन ठन हो गए। ओके कर। ओके। हाँ, अब आगे दे 500 रुपये, ऐसा, का कर 800, 800। हाँ, हाँ। 800, 800। हाँ, ले, ले। 500 रुपये नहीं दो। हाँ, आगे नहीं। हाँ, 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 ले जाओ। समझे? चलो, चल, मैं तो आपका ना देखे, पैसा को बना हूँ। पैसा बचा डाले मैं, हाँ। मजा आ गया भाई, आज तो हमर पार्टी पार्टी हे।